أعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين. الحمد لله الذي لا يبلغ مدحته القائلون ولا يحصي نعماءه العادون ولا يؤدي حقه المجتهدون الذي ليس لصفته حد محدود ولا نعت موجود ولا وقت معدود ولا أجل ممدود. فطر الخلائق بقدرته ونشر الرياح برحمته ووتدى بالصخور ميدان أرضه. ثم الصلاة والسلام على البشير النذير السراج المنير العبد المؤيد والرسول المسدد المصطفى الأمجد المحمود الأحمد حبيب إله العالمين أبي القاسم محمد وعلى وصيه ووزيره وابن عمه علي بن أبي طالب وأولاده المنتجبين سيما بقية الله في الأرضين. روحي وأرواح العالمين لتراب مقدم. أما بعد، قال مولانا ومقتدانا أمير المؤمنين عليه السلام: ألا وإن لكل مأموم إماما يقتدي ويستضيء بنور علمه. ألا وإن إمامكم قد اكتفى من دنياكم بطمريه ومن طعمه إلا بقيه. ألا وإنكم لا تقدرون على ذلك ولكن أعينوني بورع واجتهاد وعفة وسداد. پروردگارا غير قليل عبادت پوری درگاہ لارن میں تو عبادت چوچ کیا اللہ پروردگارا دے عبادت کن غي فريض خير آخرت دن امیر المؤمنین علیہ السلام شفاعت غير نصیب کو چکیا اللہ پروردگار عزت و جلالن دسنا ذات پروردگار دین دنیا کونی کا مولائے موحدین امیر المؤمنین علیہ السلام فی اقبے یوم شہادت منائب پروردگار مسلمان کنی شعین علی ابن ابی طالب جان مال عزت آبرین حفاظت بشیا اللہ پروردگار غير گناہگار غير خطا کائن پروردگار لیلۃ القدر عظمت من دسنا ذات بحق امیر المؤمنین پروردگار امیر المؤمنین السیرت کا درل غیر زندگی بہت توفیق شامل حال کچھ کیا اللہ پروردگار بندہ عاصل التماس دعا ذرا اسکل صد مختلف جگہ کنا سوس فون ذریعہ کا سوس میسیج ذریعہ کا دب علاوہ سیشن مومن مومنات کو نسیت التماس دعا ذرا اسکل صد پروردگار التماس دعا ذرا خن کو گا قسم شریعتن کو حاجت چن بحق امیر المؤمنین یانگ سے برآورد ہو چکیا اللہ پروردگار مریضہ چکتر شفاء کل وعاجل شجد بس یا اللہ پریشان حال کن پریشانیاں دور کچھ کیا اللہ مشکلات کن مشکلات کن آسان کچھ کیا اللہ بے اولاد کن اولاد شجد بس یا اللہ اولاد يدخن كن إيمان رسس حريم وجهك يا الله پروردگارا بحق أمير المؤمنين
क़ल्ब मुतहर इमाम ज़माना खराजी व खुशनुद किया अल्लाह परवरदिगार बेहक़ अमीरुल मोमिनीन दे मुहलिक व वाप आलम इंसानियत पर इंतहाई ख़तरनाक साबित गुनत परवरदिगार तमाम का फ़ोन परेशानी और मुश्किलात हैं परवरदिगारा रिज़्क़ असबाब कुन ज़ाहिरन ख़त्म गुन थोन जो त्या अरहमर राहिमीन या राज़िक़ुल इबाद इन परवरदिगार या शुख्मे खदे वबा पुथगरीं बसे मुसलमानान जहान ला आलम इंसानियत फरियांग से आसाइश और आराम फराहम बसिया अल्लाह परवरदिगार रे इज़्ज़त व जलालन दसन नज़र परवरदिगार गाय गुनाहगार कुन द्राम व गाय गुनाह कुन का अफ़व दरगुज़र बसन परवरदिगार ये रहमत न बरकत कुन हमेशा फरी गाय के शामिल हाल या अल्लाह परवरदिगार इमाम ज़मानी ज़ुहूर या ताजील शज़्द बसिया अल्लाह कुल फ़िक़ अवान अंसारी मितक़सन गाय गुनाहगार कुल मितक़ कुन शामिल हाल कुछ किया अल्लाह परवरदिगार गाय आक़िबत पे या बख़ैर कुछ किया अल्लाह परवरदिगार गाय इबादत कुन रियान सुमए यांगम मचुकिया अल्लाह बिहक़ ज़हरा व अबीहा व बालिहा व बनिहा व सर्रिल मुस्तौदा फ़ीहा चौक फते दोनों गा से दिरेंगे दे छन पर भी मुनासिबत का तमाम आलम इस्लाम मुसलमानान जहान पैरोकारान अली इब्न अबी तालिब बिख़त्मल्ला बिलख़ुसूस इमाम ज़मा अज्जलल्लाहु ताला फ़रजहु शरीफ ख़त्मल्ला मौलाए कायनाती शहादती मुनासिबत का तस्लियत ताज़ियत पेशबत नता दे अयाम कुन गलन कि दे अयाम बुज़ुर्ग स्नारे मुसलमानान जहान फरी आलम इस्लाम फरी इंतहाई टक टक यक़िन के दिनी दिजक पेनु इमामुल मुत्तक़ीन यासूबुद्दीन कलिमतुर रहमान पैगंबर गिरामी इस्लाम फ़ोनो इल्मेनु रोए ज़मीन का पैगंबर बाला चौक पते आला मर्तबी पे शख्सियत पो हिकमती स्तगो यांग नंगाज़र दसनारे दने अजीम शख्सियत चिगी दिरिंग शहादत जक इनकी दो दबी खसारो आरम इस्लाम ले पूरी बैंगन चश्में दबी चियांग क्यों मंगन चश्में ना अमीर अल-मोमिनीन अलमी हवाले का दे एवज़ चिक्यों मंगनता अमीर अल-मोमिनीन जगह का सो मंगनता ना अमीर अल-मोमिनीन सियासत हवाले का ना खुरी फ़िक़ पे इबादत बदल चियोता ना खुरी ज़ुहद हिसाबी का लिहाजा अज़ान मोहतरम दिजाक पो इंतहाई खसारा सो भी यक़िन आलम इंसानियत फरे और बिलखुसूस मुसलमानान जहान फरे लिहाजा अमीर अल-मोमिनीन या नंगा से अगर दिम मजालिस कुन दिम हाफिल कुन बरगुजार बज़रस्नारे दिम मजालिस कुन नु अमीर अल-मोमिनीन अलैहिस्सलाम फ़ज़ाइल व करामात बयान बज़रस्नारे अमीर अल-मोमिनीन अलैहिस्सलाम फ़ी अपनी सीरत बयान बज़रस्नारे यकीनन दिम मावरा या नंगिरे हदफ दुकुर गोस पिंचाज़र न बग़ैर हदफ़ी अगर आक़िल इंसान से हदफ मत पगालस चिब्यामिन लिहाजा यकीनन दिबी मावरा से यानी सीधा हदफ चे दुकुर सद्दे हदफ कुन मलहूज़ नज़र यक्से या नंगासी दिम मजालिस कुन दिम महाफिल कुन बरगुजार बियार गोस लिहाजा अज़ान मोहतरम या नंगा दिम मजालिस कुन चिन या नंगी फरे दिम मजालिस कुन या नंगी फरे मदरसा चिकिन या नंगी फरे दरसगाह चिकिन या नंगी फरे ट्रेनिंग सेंटर चिकिन दी ट्रेनिंग सेंटर पे न दी मदरसा पे न दी दरसगाह पे न या नंगासी या सीरत जगह शख्सियत पे हालात ज़िंदगी है या नंगासी तज़किरा बेन जरसनारे चाहे अमीर अल-मोमिनीन दुख चाहे इमाम जाफ़र सादिक़ दुख चाहे इमाम हसन मुश्तबा दुख चाहे मौला अबा अब्दुल्लाह अल-हुसैन अलैहिस्सलाम इज़ात पर दुख चाहे रसूल गिरामी इस्लाम इज़ात पर दुख नाम से या नंगा दियों ने वो शहादत मनाए बज़रस्नारे दियों ने विलादत मनाए बज़रस्नारे दियों ने मंसूबियत यक़ुन या नंगा से मनाए बज़रस्नारे दस सूरत पे अनुद्दी भी पस पर्दा या नंगी मकसद चे दुख पिन लिहाजा मकसद पुचिन यानी दी देखो ngati फरी मदरसा करार ता से ngati फरी दरसगाह करार ता से दियों सीरत पे खने या नंगा तिलमीज़ दने या नंगा शागिर्द दने या नंगा स्टूडेंट दने या नंगा से दियों ने खने दरस में तो पिन लिहाजा अज़ीज़ान मोहतरम अमीर अल-मोमिनीन अलैहि तहियत व सनाए हालात ज़िंदगी लिया नंगा से मुतालिक़ हज़रत अस्नारे मौलाए कायनात अलैहिस्सलाम फ़ी अक़्वो से कसल भी होता अक़नअ मिन नफ़्सी बिअन युक़ाल ली अमीर अल-मोमिनीन ना चिबस काने गोत किम मिंगुने सिंगल अमीर अल-मोमिनीन अलैहिस्सलाम ज़रबा यानी मोमिनीन कुने अमीर ज़रंगल ज़रबा और नंगी नफ्स पे नुकाने गोत चीगा वला उशारिकुम फ़ी मकारिहिद दहर
खोने दुनिया गोयत पे मशाकिल कुन्ना परेशानी उन्हें बारे नो nga शरीक मगवा nga अमीर अल मोमिनीन इन जरूरत पे ngच्ची बस काने गुआ अल्लाहु अकबर या नंगा से अदालत अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलाम लतहजर रसनारे या नंगा से खुल्क अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलाम लतहजर रसनारे मौला से चिका सलमुत nga दी काने गुआ में दुनिया जहान जहान नु जान अगर सियासी शख्सियत रसनारे कायद रसनारे ना अमीर अल मोमिनीन पद दुनुक सो सिवाय पैगंबर गिरामी इस्लामी दुरुक न सो में और न सो में कि दोनी से दिन सिरत के हामिल दुपा चिकसल में आकना मिन नफ्सी बिअन युकाल लि अमीर अल मोमिनीन मुशारिकुम फी मकारिह दार दुनिया नु कौन परेशानी दुख और ना खोने कायद इंजन दुख लिहाजा अजीज़ान मोहतरम अगर यहाँ नहीं सियासी रहनुमा चीज़ जरसनारे मौलाए कायनात सीरत पे खन यहाँ नंगा से सबक लेने ची मौलाए दी सीरत पे खदरुल रोस्पिन अगर यहाँ नंगा सियासी रहनुमा इन जरसनारे यहाँ नंगा गाहिज़ ची पार्टी ची यहाँ नंगा कायद इन जरसनारे दबी सिफात पुछी तो कुरगोस्पिन कि खुद हिज़ब पे द गुरोह पे द युल पे द ग्रोह पे गा कसम परेशानी जरसनारे गा कसम मुश्किलात जरसनारे द मुश्किलात कुन को जहन दुपा द मुश्किलात कुन को बराबरी का शरीक दुपा दो में जरसनारे को कायदाना सलाहियत को नमत पे दो को खान खुद संबीत को खान कायद चुन लेकिन हकीकत को रहनुमा में बल्कि हकीकी रहनुमा पोला मौला अमीर अल मोमिनीन से कसल बिया आकनाऊ फी नफ्सी आकनाऊ मिन नफ्सी ngari नफ्स पे दरमियान काने ngच्ची बसे गो बयान युकाल अली अमीर अल मोमिनीन में नंगल अमीर अल मोमिनीन जेबा वला उशारिकुम फी मकारिह दाहिर कौन दुनियाए मुश्किलात कुननु न शरीक में गवा लिहाजा अजीजान मोहतरम अमीर अल मोमिनीन अदालत पे इन पदियो दर चिकसल में वला अल्ला फिल हिजाज औ यमामती हाजू मल्ला तमा लहू फिल कुर्सी शायद हिजाज नु या यमामे नु दवकल तगरीत इन पर हिजाज यमामा जब हिजाज बौन मौला अमीर अल मोमिनीन चिकसल में शायद दुनिया एक कुनची खा या दने मिच दुख तुक के खोल जायत पे बोला रोटी में दुख हाजू वला वला अहद लहू बिशबअ न खोल लग खोल तोक्सन यजद दसनार nga अलील दोने अमीर जरबोंगा अच्छी बस जरबा अल्लाह अकबर देख मौलाए कायनात दक्सन यकीन से मत अदालत अमीर अल मोमिनीन से दे हिसाब पे में उन दरमियान बराबरी बसियत पर कि मौला अमीर अल मोमिनीन से गा सुल गा कसमी शिकायत चाहूँ मैं पे मौका में हिम्मत पर लेकिन मौला अमीर अल मोमिनीन ला देखा वहमी गुमान लअल्ल पुगन शायद दुखतुगा यानी मैं अगर युद्ध जरसनारे द सूरत पे मौला अमीर अल मोमिनीन शायद बुनियादी खसच्ची बस कम से कम इन महफिल तब कोई शर्गो से शर्गो इन महफिल तब कभी चीज़ान जचस बुच्चियों जरसनारे यो अमीर अल मोमिनीन आया मौलाए कायनात जुम्बो जस पंगन मत पा आया मौलाए कायनात गशगुन मंगन मत पा आया मौलाए कायनात शान शौकत का दुख पंगन मत पा यकीनन दुख पंगन पा लेकिन मौलाए कायनात दरगाह खुदावंदी नु जवाब दे इन पर दरगाह खुदावंदी नु जवाब मिन मत पो मौलाए कायनात जहन नियत पा दब फिर मौलाए कायनात इल्ला अल्लाह बे इस्तेमाल बस शायद देखा दुख तो अगर खुदा न खास्ते युजर जसनारे सूरत पे मौला अमीर अल मोमिनीन नाउज़ बिल्लाह कसूरवार गायत पा लिहाजा मौलाए कायनात से चिकसल मुगत हाँ आकनाऊ मिन नफ्सी क्या अली नफ्स तो काने हुआ कि मैं उन्हें अमीर अल मोमिनीन जब वला उशारिकुम फी मकारिह दाहिर कौन दुनिया में दी परेशानी उन्हें मुश्किलात कुननु ना अली शामिल में हुआ अजीज़ान मोहतरम या वो फिर मौला से हालत जिंदगी लतहजर जसनारे इंतहाई आखुद अला व इन्न लिकुल्लि मामूमिन इमामुन यक्तदी बिह दिग मामूम दिग नाम से उस्मान इब्न हुनैफी वाली बसरा इन पर वाली बसरे खे बारे नु मौला ले शिकायत होने जर जसनारे दे शिकायत गाम गते जर बहुत की जरूरत में मौला से चिकसल मुगत ले उस्मान तमाम मामूम कुल्ला इमाम जी दुख पे पिन खोन लकाइत जी दुख पे पिन हाजू व इमामकुम कद इक्तफा मिन दुनियाकुम बितुमरे अब दे इमाम पे इल्म पे गनो खोन चिबेन जो नूर लन में तो दे इमाम पे खोन इक्तदा पे तो पिन खरे इमाम पर जर जसनारे दने इमाम चीन के दे दुनिया पे खाना कंबो रोटिंग से अलावा दे दुनिया पे छत पर कपड़े के अलावा यहाँ चा मलन फे तो पिन
अला व इन्नकुम ला तक़दिरून अला ज़ालिक ज़र में कितान लदी अलील दोन ज़रा बल्कि ची के वलाकिन लेकिन अलील तक़वाए ज़रिए कितान से मुआवनत बस कम अज़ कम कितान यन फे हिसाब कितान सिंगी पैरवी बस लिहाजा अज़ान मोहतरम दीन पर अदालत अली इब्न अबी तालिब या वो फर अमीर अल-मोमिनीन अलैहिस्सलाम नाम निसा ज़ाहिरी हुकूमत मौला से संभाल बेजरस्नारे द वक़ल मौला कायनात इस चिका सलमुगत मौला वल्लाहि लौ तुज़व्वज बिहिन निसा व मुलिक बिहिल इमा लरदत्तुहु हाजू अगर बैतुल माल नसुल इजाफी चिया मिन सजरस्नारे बैतुल माल नसुल अमवाल जिसके मिन सजरस्नारे रिश्तेदारी बुनियादी का या नंगल गुजन युद्ध मौला कायनात जिंदगी दीन पर मौला कायनात पर दोनों को उनखन कुने जिंदगी ले या नंगल तहजरस्नारे बैतुल माल न सिर्फ उस्मान बारे नु बयान गुद की खोसी ना अफ्रीकी ना ओम पिदत अमवाल कुन तादाद को कसल तारीख बयान बसत की 12,000 दीनार सोनी देखो क्या क्या कताए दहाबी हिसाब इन पर लेकिन देख अमचिबत मरवान इब्न हकम लखोसी शजदत अंगत जबकि मौलाए कायनात अलैहिस्सलाम इस चिकसत वल्लाहि लौ तुज़व्वज बिहिन निसा व मुलिक बिहिन इमा अगर दिमा मिन फत माल कुन हकदार min सदरस्नारे nga ali si dong har surat enu la radat tu hunga dong kok se kyom और dong खुद हकदार तक थन अगर चिदो मुस्लिम कुन महरन को इस्तेमाल सोच सदरस्नारे لأن في العدل سعة جادر عدالة وسعة ومن ضاق عليه العدل فالجور عليه أذيق अगर सुलह अदालत पर तंग सोच रसनारे कोई फर जुल्म पर दो बज़ तंग तर गायत पे तो पिन लिहाजा अमीर अल-मोमिनीन अलैहिस्सलाम इसी दे हिसाब पर अदालत खलस बेत पर खुद यान गला तारीख़ न तहज़र रसनारे रातून अमीर अल-मोमिनीन जब हुकूमत खित पर कल्ला दुनिया कोने कोने ना बैतुल माल नो सोना चांदी दुनियाई थनत पर लेकिन अमीर अल-मोमिनीन अलैहिस्सलाम इसी शाम गो मन दों खुद हकदार कुल्ला थन चुगत पर जकुन नजासिक मौलाए कायनात रे बैतुल अमवाल नु दे हिसाब पर अमवाल थनत कि मिउल तकसीम बेत बोलो गुंजाइश से बाहर गो कौन से शाम वक्त बोला रन दसनारे मौलाए कायनात इसी कसल मुगत जो तकसीम बेस मौला आयत खलत सजो आय गल सजो हसके आय सिदो इंशाल्लाह गते से हकदार थन चुत दउन लहमु मुखलिस मिन पर लेकिन कौन खुते हस मौला दम मारिफत पे हिसाब को मत पदे और कौन चीज मौला हसके का जो तकसीम पे जो बंदा कल मौला कायनात से कसल मुगत अतज़मनु अला नफ्सी क्या कितंग संगीन नफ्सी का जमानत में त के हसके तक जिंदा खल पे तो लिहाजा अज़ान मोहतरम मौला कायनात से देखा कूफे नु ताजिर कुन यद दुकानदार कुन पर दुकानदार दुन मशहूर पर दुकानदार कुन लस्कत जरे क्यों भी बाल्ला दे कॉफी युत पे तमाम गरीब कुन कोन लिस्ट भी बाल्ला दे दुकानदार कुन ला दोनी दे हिस्सा पे से तकसीम पे से दुकानदार कुन ला थन चुकता कि दे गरीब कुन तक थन में वो आखिर पे कहना मौलाए कायनात ला देखा रोटी चिक्स कंबो रोटी चिखलक पर दे रोटी चिक बोला टुकड़ा दुन पे से मौला से आने के पे पिया मंदा दे मुआवनत दस पिया मंदा खाई पे दरमियान तकसीम बद दे बाल मौलाए कायनात से चिबत बैतुल माल लफी अहमत बैतुल माल खजाना लफी अहमत आसन फी करकत निस्बत खुदावंद आलम दरगाह है उस सर बसुजूद गत मौलाए कायनात से शुक्र बत परवरदिगारा यांग सिंगंग दिरिंगी दिस जिम्मेदारी फरंगा बरी बस परवरदिगारा ये जात पर लाख शुक्र कि अली सखन कुरिशिदन यांग से करार मतास लिहाजा आज़िज़ान मोहतरम मौलाए कायनाती कलाम फरमान को लेना से गौर फिक्र बेहतर रसनारे कसल मुगत मौलाए कायनाती से और योन चौक इमाम जाफर सादिक से आना तो मुगत वल्लाहि मा बित्तु लैलतन वाहिदतन हाजो वफी उनुक़ि हक़ अहदिन खुदा की कसम खुदा जवाक्षी ना अली जरे रसनारे छंचिक दने बसंगिता हमें निजीमी खिया ची हक खुरे लिहाजा आज़िज़ान मोहतरम दो इंयान मौलाए कायनात सीरत पो दिन यानी अमीर अल-मोमिनीन अलैहिस्सलामी सीरत पो जबकि यानंगा से अगर उस्मान जिंदगी लता हज़रत रसनारे बाकी खुलफाओं ने जिंदगी लता हज़रत
مولای کائنات گخن چک شایمن تون زر دسنار ده وقال معاویه زی کل اسکت زر کرد اسکت زر که به بال کل دعوت منت خوانی هم بو پیشین زانجا شایم غدات یا شاچی کل دعوت منت دعوت من في بال کو وقت غدا پہنچ زر زان ٹائم پہنچ زر دسنار ده وقال چغو سفره چک بچای بد ده سفرو تھی في بال ده دسترخوان پو تھی في بال اقسامی دیکھا زجاج كون كونت أقسام زجاج كون كونت سبون ديك سبون قد دوا قال ده شخص بوزرت يا معاوية نتين يسكو علاوة يا سويت بنا يا سو مهمان سويت بنا دوا قال زس نا يا سويت بنا يوم غتيفرين دوا قال ده حساب زرت كي 40 نفر زان ديك سبون بود ده بال لكون ديك زان ابتداء بده شخص بوزر روايت بد كي ناس ديك غري حساب کا بسم الله بس زان چون چیز درانس لیکن معاوية کامو تھی آخر پہ کہتے حساب کی دے یت پہ سفرو گامو خود سے ختم بیت پا دوم امیر المومنین رسول گرامی اسلامی سے بد دعایت ان پہ کوئی فرقی کوئی تو کبھی مدرہ شک زرے لہذا ازدار محترم دے بالا دیکھا غزا چی کا چیز چی کا ظرف چی کا مک فوقی بالت معاویہ دیو چین زربن دے وقال کھو سے زرد دیو زرد نورنج جیسے لوزنج جیسے نہ میتاخ دنے میتاخ تو پہ غزا چکن سوال بس دو چین دیکھو انگی زندگی نہ دیو کشف من نہ تھو محمد دو وقال معاویہ سے ضرب کدی میں ضرب جسنا رہے تقریبا دنیا یت پہ طاقتور ترین چیز طاقت یت پہ چیز گاما اچھا اشکان کرے سون کرے بادام نہ کرے اچھا جو دو دبنو مختلف قسم چیز کو یعنی غلط دب متھپ ہوں ناز مصر نہ منگائے بس سو مصر نہ سو ہند نہ ہے اچھا جو سو شام نہ مختلف جگہ کا نہ دیوں منگائے بس کیوں سے دے غذا پونگا سے تیار بس دے غذا پو تیار بس دوا اللہ دے تقریبا زرد کی سہن چکی کھان 2000 درہم یا صرف یاد دوا قال دمي وسي سنيبوخ تفيون سنا زركو سنيبوخ تفيون سنا كودت يا مولاي دوا قال معاوية زرتشون كان لدوك مشكلة كان غاز دي زان پہ مواسبات پرچانا کھانگے سے سنیبوک پیونس کھانگ مارخ دوا قال دمی وسرت نالنگی مولاي تكوس ني امير المؤمنين تكوس امير المؤمنين نالي تكوس دوا فرن نالغواوس چسون كده امير المؤمنين لزمنك دوا قال خوس زرت جاكونا نجسك نغي مولاي درگاه نيوت با دوا قال وقت غزا کو درجسناره مولا سنگل زان چكوس ما حضر زان چكوس مختصر زان چكوس دوا قال غاسي غاس يوزس مولا يعني بجس منا زمن دوا قال مولا سے کسل بيوس نغي زان پوني زان بمختلف يت بنيان سبجس دوا قال ناس ذهن يقسم شايد امير المؤمنين عليه السلام مولاي امير المؤمنين حاكم لهذا شايد لهمو جنبو زان دك لكن غلط تتهمت مولا امير المؤمنين عليه السلام سامنے دربے کیوں پھر بال دیکھا چیز چی کیوں دے تھیلا چی کیوں دے تھیلا کا ختم چتا چی چک دو بن بے سے دے تھیلو کھل بنا چتھنگت مولا امیر المؤمنین دے تھیلا بنا سکم سے یت پہ سکمبر روٹ چک فنگت دو وقلا مولا سے مولا لنگا ستس یا مولا دیو چن کسل بھی اس مولا سے دیو نی زچس بیوین یا مولا یانگ سے دیو چا بن بسیا چا دیو تھیلا نتا بن بسیا آیا سوش کو سے گرت ذریعہ چنگ احتمال سونگ از مولا سے کسل لا والله نگل سوس کو سے در احتمال مسوفن بلکہ دیو تھو در دسنارے کبھی زینب نہ ام کلثوم نہ امام حسن و حسین سے دیو خیر نزبان عمین نزبان سے دیو شرپا بس راحتی کا آرام زائن دود بدو فرنگا سے نا امیر المؤمنین دنیا نہ دسنگا امیر المؤمنین سے نگل نسبت من لہذا
nga dunya enu çok pada şargumi bo se çizan zır snare de zan puzafari khan singen na din chonchizo dewa kala de milasa molay kainat se das kambo roti chonchi mere zır snare dewa kala de bo se lakpi khachak pe koshish bet khozat muawiya la zat le muawiya nga lakpi khachak pe koshish bes lekin nga la machak den nga ngi se khachak pe koshish bes nga machak den nga ngi bukhma be khachak pe fir be nga la de roti zamingen azizan muhtaram molay kainat di zindagi adalat ke mustamil hoto ya वो फरे सवाल बत कि मौला सू शहीद बस पिन जर बना दे कल मौला खुद अदालत पोसी शहीद बस पे तो पिन कसरत अदालत दिखा दुनिया एखन मौला अमीर अल मोमिनीन अलैहि सलाम शहीद सो तो पिन लिहाजा अज़ीज़ान मोहतरम मौला दे सीरत कुनिया नंगी फरे नमूना अमल इन या नंगा से अमीर अल मोमिनीन अदालत पोंगति सामने या पर पिन या नंगा से अमीर अल मोमिनीन इबादत पोंगति ngati सामने या पर मोमिन अमीर अल मोमिनीन हर पहलू के या नंगा से गुफ्तगू बेहतर दसनारे हर पहलू ला या नंगला वक़्त को सदौन का चाम से या नंगा ज़हज़र दसनारे कमिन मौलाई या नंगा ज़ोहद पे या नंगा गुफ्तगू बेता मौलाई या नंगा तक़वा पे गुफ्तगू बेगा मौलाई इबादत पे गया नंगा गुफ्तगू बेगा मौलाई इल्म पे गया नंगा से गुफ्तगू बेगा मौलाई हिल्म पे गया नंगा से गुफ्तगू बेगा या नंगा मौलाई गा सिफात पे गया नंगा गुफ्तगू बेग जखने न जखचिक ज़रार मुआवी दरबार न थोड़ा ज़रार ज़रज़नार इंतहाई फसी और बलीग इन बत शख्स चिकन पा दवा कल्लफ मुआविया लखन मोजिन सोच नजरत ले ज़रार क्या अमीर अल मोमिनीन क्या कि अली फजीलत चिकज़र दवा कल्ला ज़रार इज़रत जो मज़ह ने बेहतरीन दो कल्ला को तलब ज़रार गल खिर ज़बानी के कायद पे तो गल पसंद होत दो कल्ला ज़रार से अमीर अल मोमिनीन जब तक को से ज़्यादा इसरार बयाना ज़रार से चिकसल में ज़रार देखना ज़र बरंगे रसद अम्मा इदा काना फला बुद्द फ़अन्नहु काना वल्लाहि बईद अल मदा शदीद अल क़ुवा ये अली ज़रज़नारे दरे शख्सियत पे यकून अदलन कुरिफ आपको सरापा अदलन पा अदलन वयहकुम फसलन और खुद पे बेआयत पे अदालत पो फसल पो मिंगनो दरमियान बेआयत पे हकम पो ज़रज़नारे तर चदे बत पा खुदा और खुदा रसूल सामने से हक पो हक बातिल पो बातिल बत पा यतफज्जरुल इल्म मिन जवानिबिही ये अली अतराह पे नतना खियन लना एलू भी चश्मा उन बिगत पा हाँ अली से खस कुल बेत पे इंतज़ार है पा अगर अली से मुबारक ज़बान पुला जुम्बिश में ज़रज़नारे द सूरत पे नुखाले इल्म बिगत पा अल्लाह अकबर मौला अमीर अल मोमिनीन इससे सिफत बयान बिन कसल मुद वतंतिफुल हिकमत मिन नवाहिही कुल फी अपने अतराफ कुने ना हिकमत जारी गुत पा हाजो युजिबुहु मिन अल लिबास मा खशिन कुल फी अपने जिंदगी ज़रज़नारे खुरदराइन में पिसनी और गुला अज़ियत तन में पे दल लिबास पे लखवांग से इंतहाई पसंद बेत पा हाजो व मिन अत्ताम मा जशिब अल्लाह अकबर और स्वान असी ज़चस पंगी मौला अमीर अल मोमिनीन अलैहि सलाम ज़चस इन पयान अमीर अल मोमिनीन ला असल जाएंगे पा अमीर अल मोमिनीन अलैहि सलाम ला दुनिया ने जुम्बो पे चीज़ कुन जाएंगे पा लेकिन गायत खत्म ला दई अर्ज़ बस लिहाजा दिस रे बेंची देखो से बयान यस्तौहिश मिन दुनिया व ज़हरतिहा मौला अमीर अल मोमिनीन ला दुनिया दी जमाल कुन ज़रज़नारे दुनिया दी रंगीनी उन ज़रज़नारे मौला अमीर अल मोमिनीन ला दून से नफरत यत्पा दून से अमीर अल मोमिनीन ला वहशत गत्पा वयस्तानिसु बिल्लैल व वहशतिही और अमीर अल मोमिनीन छने द ठप वक़्त पोथों ज़रज़नारे दे तन्हाई ज़रज़नारे अमीर अल मोमिनीन ला दरसद लेगना मानूस यत्पा हाजू ची फरी रब ज़ुल जलाल इबादत बिया फरी रब ज़ुल जलाल नबराम यत्पा फरी लिहाजा अमीर अल मोमिनीन अलैहि सलामी सिफात कुन रे बेंची ज़रार से बयान युअज़्ज़िमु अहलद्दीन हाजू व यरहमुल मसाकीन के अहलद्दीन दीनदार कुन अमीर अल मोमिनीन से रहम नज़र करते पा मसाकीन कुन का अमीर अल मोमिनीन से शफ़क़त दस्त मुबारक पो यगत पा हाजू दह साब पो रे बेंची ज़रार से अमीर अल मोमिनीन अलैहि सलाम फ़ज़ाइल और करामात कुन बयान बेन गुद आखिर पे का लक़द बका मुआविया हाजू मुआविया को चिवत को अमीर
अमीर अल-मोमिनीन दे फजाइल कुंथों से क्षमता हमारे अक्सर मुआविया हमारे अक्सर दे साहब तक पो कि कोई स्मारा उनखना स्मारा उन सा छिमी खतर सो जरूरत दुश्मन इन अमीर अल-मोमिनीन मुआविया दुश्मन इन पर लेकिन दे बावजूद अमीर अल-मोमिनीन दे सिफात कुन औसाफ कुन थो मना दे कलम बे इख्तियार को संग अजीज़ान मोहतरम मौलाए कायनाती सिफ़ात कुन बयान बेन चिक असल बिंगत वह वाक़िफ़ुन फ़ी मिहराबिही मौलाए कायनात मिहराबनु दने बसला शसद पा काबिदुन अला लहियतिहिल करीमा कुरिफ़ पे मुबारकी रिशा यतमलमल तमलमुल सलीम अल्लाहु अकबर चिबस बुल चिगे से इंसान का दस्ते हज़रत अस्नारे दह साहब बेचैनी ग्वासो मौलाए कायनात रब जुल जलाल दरगाह ला ब्रान संच मौलाए कायनात बेचैन शख्सत पा वयब के बुकाअन अल्लाह दने बस फरियाद चिबे तो मौलाए कायनात अलैहि सलाम फियापो वो यकूल चिजरन फरियाद बद या दुनिया गुर्री गैरी इन्नी तलक्तुक सलासतन ला रजात अली अल्लाह अकबर ले दुनिया खांग सिया चिकल दोखा मिन नाली ल दोखा मिन हा अभी तअर्रदती औ इलय तशवक्ती